कब आबे तैं मोर गाँव रे संगी, करी ले करार। कब आबे तैं मोर गाँव रे संगी, करी ले करार। का महीना पंदरही बिसौंधी, का महीना पंदरही बिसौंधी, कौन दिन वार रे, कब आबे, कब आबे तैं मोर गाँव रे संगी, करी ले करार। कब आबे तैं मोर गाँव रे संगी, करी ले करार। नवा नवा पीरित के नवा नवा रंग बइहा, सब खर खर खाए मुड़ी अंग अंग बइहा। नवा नवा पीरित के नवा नवा रंग बइहा, सब खर खर खाए मुड़ी अंग अंग बइहा। होगे कइसे मोरे ले जानी के नदानी रे, पहिली नजर मा तैं हा करे तैं दीवानी रे। धांय आवा धांय जावा, धांय आवा धांय जावा, मैं कुआं पार रे, कब आबे, कब आबे तैं मोर गाँव रे संगी, करी ले करार। कब आबे तैं मोर गाँव रे संगी, करी ले करार। ए, तोर आँखी दिखथे कि नहीं दिखथे? मैं आँखी में नहीं देखों। तब? नाक के दोनों भोंगरा में देखथों। हाँ, चेथी वाले खाथों का? तेरे कहे के। चल ले यार, दुनिया में कोई नहीं है। का होगे भैया? अरे, ओए! ते आँखी में नहीं देखा? नहीं देखों। वाह। अरे भैया, हाँ। ते जब आँखी की बात बताए, अच्छा, अच्छा। तो मोला एक ठो बात ख्याल आ गे रे। का बात ख्याल आ गे? लाल। अच्छा भैया। मोला एक ठो बात ख्याल आथे गा। अरे कौन सी बात के ख्याल आथे भैया? ये दुनिया की बात हे गा। ये दुनिया की बात हे। अब ते कथस ये आँखी ला। हाँ। हैं? अरे इही आँखी ले हमर भलई हे गा। इही आँखी ले दुरुग अउ रायपुर हे गा। रायपुर वाला। अरे भलई हे भैया, इही आँखी में दुनिया ल देखत हे। अरे मैं भलई कहे, मैं भिलई सुने हूँ। भिलई वाला। हाँ भैया। ए आँखी के एक ठो किस्सा हे मोर भाई। कौन से किस्सा हे भैया? बताओं? बता। ख्याल करबे। ले सुनत हूँ। अरे का छोटे ला कबे, का बड़े ला कबे। हाँ, रहा ले ले, रहा ले ले। हाँ, हाँ। ओकर ले पहले मैं आँखी किस्सा बतात हूँ। अउ किस्सा बाचे छे? मोर कर किस्सा हे, तेकर बाद में जब मैं आँखी के बात बताएंव, तो ख्याल आइस? सब ले ख्याल आगे भैया। हाँ। भैया दलाल, हाँ, हाँ। ध्यान लगा सुनत। अच्छा ले सुना। अरे आँखी तोला पटक देंव काकी, छर्री दर्री होई जाए। हाँ? अरे आँखी तोला पटक देंव काकी, छर्री दर्री होई जाए। अरे काकरो देखत जल मरे, तो काकरो देखत जिया। हे, पागल कहीं के। हाँ? आँखी तोला पटक देंव का? बताय के पुरती घलो न होय रे। ले भला। अरे मैं बात कहेंव तेला समझ में नहीं करे। अरे का बात हे गा? हैं? का बात हे? बता। हाँ। ये आँखी बैरी पटक देंव काकी, छर्री दर्री होई जाय। होई जाय। ए भैया दलाल, हाँ। ये आँखी के किस्सा बड़ा लंबा हे। कैसे वाला? काकरो खात कमई ला नहीं देखे। ए आँखी ह। काकरो पहिनत ओढ़त ला नहीं सहिहारे। हाँ, हाँ, हाँ। भैया दलाल, हाँ। ओकर सेती, हाँ। ए आँखी ला पटक देल भागथे। ओहो। भैया। सही बात हे। अउ काकरो घर में दुख के काम आगे ना। हाँ। काकरो घर में कहीं समस्या आगे, हाँ, हाँ, हाँ। ओती में ये आँखी बैरी जुड़ा घलो जथे। आंसू आथे। आंसू आथे भैया। हाँ, हाँ, हाँ। ओकरे सेती मैं कहत रहेंव। हाँ। अब ले तोर बात ला बता तो भला। तो भैया, हाँ। ते जब आँखी के बात बता, हाँ। तो उही ला मैं बतात रहेंव गा। ऐसे? अरे हाँ। अच्छा ले बता तो भला। तो ख्याल करबे। हाँ, ले बता। अरे का छोटे ला कबे। अरे वाह, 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 वाह। का बड़े ला कबे। का छोटे ल कबे, का बड़े ल कबे? हाँ। अरे वाह भैया, वाह भैया। का छोटे ला कबे। अच्छा। का बड़े ला कबे। अच्छा। समझे गा, लाल भैया? सुनत हों भैया दलाल। हाँ। हाँ, ले तो। अच्छा ख्याल करबे। हाँ, हाँ, हाँ। सारी फैशन में दुनिया उतारी गे हे यार, का छोटे ला कबे, का बड़े ला कबे। ये भैया। का छोटे ला कबे, का बड़े ला कबे। सारी फैशन में दुनिया उतारी गे हे यार, का छोटे ला कबे, का बड़े ला याने छोटे बड़े चिन्हारी नहीं हे। कोई चिन्हारी नहीं हे लाल भैया। हम चिन्ह डारथन भैया दलाल। कैसे गा? अरे छोटे बड़े ला आज तक ते नहीं पहचाने। अरे मैं तो नहीं पहचाने हों गा। हाँ, तेरे कहे के। ते पहचानथस? मैं पहचानथों। कैसे? मेछा वाला ल बड़े कथे। हाँ। जेकर पास मेछा नहीं रहे, तेला छोटे कथे। छोटे कथे का। उसने कहथों मैं, हाँ। तो कैसे कथे? अउ किस्सा हे एकर गा। एकर अउ किस्सा हे? हाँ, हाँ। ले तो किस्सा बता। मोला कहिथे बाबा। का कहिथे बाबा? मोला कहिथे बाबा। अरे का कहिथे बाबा? पहिरे बर तइहा के चढ़ाऊ। चढ़ाऊ? चढ़ाऊ। अरे वाह, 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 वाह। अउ जैसे पानी में हटाथे गा खड़ाऊ। खड़ाऊ? हाँ गा। अरे वाह भैया, अच्छा बात बताए। अरे ऐसे नेरो बने हे। हाय, हाय। अरे ये बैठत नहीं बने। Bell bottom. अरे नेरो बने रहिस मोर भाई। कुछ दिन चलत रहिस हे। हाँ वाला। वाह भैया। अरे ऐसा नेरो बने हे, जे बैठत नहीं बने। बैठ भोरहा में सिलना उखड़िए। ए दे लाल भैया। ओए भैया। ते जब आँखी के बात बताए, तो मोला बात ख्याल आ गे। अच्छा बात बताए भैया। हाँ। अच्छा। ए लाल। ओए। मैं तोला ये पूछथों। मोला कैसे पूछबे? वाह, पूछहूँ भाई ला। हाँ, कैसे होगे ता? हाँ। मैं तोला ये कथों गा। हाँ। घर में हम दोनों भाई हवन। हवन तो। ददा घलो नहीं हे, तोर भौजी हे गा? अरे, हाँ, वास्तविक में कहाँ गे हे पता नहीं हे। पता नहीं हे। भौजी रतिस, एक कौरा बासी ल देतिस। बड़ भूख लागत हे भैया दलाल। हाँ, लाल। हाँ भैया। तो एक काम कर भैया। अच्छा भैया। का करो, यहाँ बैठे गे हे का पानी गे हे? हाँ, हाँ, हाँ। तोर भौजी ल बला के ले आते हैं लाल। बला के लाओं? हाँ, हाँ। अच्छा ठीक हे भैया, मैं बला के लाता हूँ। कहाँ गे वो भौजी? ए भौजी! कहाँ कर घर गे होही बैठे ला गा? कोनो डहर नहीं दिखत हे। सतिया नी सोया वो। ए, लाल। ओए। कते हे आरो मिलत पता अरे यार मोर भाई। आरो मिलत हे, आरो मिलत हे। वाह, आवत हे भैया, आवत हे। बला मोर भाई। आवा भौजी। सातिया ना सोइया वो जैसे नारी बनो। ना सोइया वो जैसे नारी बनो। अनुसुईया जइसे नारी बनो। कहत आवत हे गा। वो मन ह नारी मन सती अनुसुईया बन गे। हाँ। अउ मैं हरों नरवा, हाँ। अउ ते हरा ढोड़गा। गोदगोदा बन देते हैं। अरे सती अनुसुईया जइसे नारी बनो बहिनी। वाह, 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 वाह। सती अनुसुईया वो जइसे नारी बनो। अच्छा, ये का बात हे? ब्रह्मा विष्णु शंकर जी ला। ब्रह्मा विष्णु शंकर जी ला। देवता बनाइस दाई। सती अनुसुईया जइसे ये ले। नारी बनो। ए! ब्रह्मा विष्णु शंकर ला या देवता बनाइस दाई। सती अनुसुईया सरी नारी बनो। लटपट बलाक लाके करे तो कहाँ चल दिस, कते कुरिया में नहीं गे। अरे कहाँ वो भौजी? हाँ। आई बाबू। हत तेरे कहे के। आई तोला कहाँ कहाँ खोजेंव मैं? पठेरा ल खोजेंव, अलमारी ल खोजेंव, संदूक ला खोजेंव, सूटकेस ला खोजेंव, त कहाँ रहिते वो? तोरो अक्कल दिमाग ला मैं सोचथों बाबू। कइसे होगे? अलमारी ला खोजे हूँ कथस, हाँ। पठेरा ला खोजे हूँ कथस, सूटकेस ला। संदूक ला खोजे, सूटकेस ला खोजे हूँ कथस। हाँ, का होगे? त संदूक अउ सूटकेस में रहे रहूं तेमे बाबू? अरे गए रहे, गड़बड़ होगे। साथे हे, कहाँ रहे हो? ये दाई, मैं तो पुनिया घर बइठे ल गे हूँ बाबू। दुनिया घर बइठे ल गे रहे? पुनिया, पुनिया घर। अरे, मैं एला दुनियादारी के फिकर पड़ गे हे। नहीं गा। हाँ, त पुनिया घर बइठे ल गे रहे। भैया बलात हे, काबर? चल, चल, बलात हे। तोर भैया बलात हे? भैया बलात हे। आई, गे रहे तिहाँ लागे? आगे। ले चल। चल। ए भैया। ओए। ए, बलाक ला डरे रहे होगा? हाँ, ए धरमपुरहिन। आई, का ए सांखरवरिया? मैं तोला घंटा भर होगे घर में देखत हूँ। अउ ते कहाँ गे रहे? कहाँ तो नहीं जाओं, पुनिया घर बइठे बर चल देंव। हाँ, तोर बइठई ह बिल्कुल मत छूटे। कइसे कहबे वो, जियत ले तो संगी साथी घर बइठे उठे ल जाए लागथे का? भाव ल राखे लागथे। त ते ह बइठे ल गे हस त ते डहा पेट में कुरु कुरु करत हे। भूख लागत हे न गा? भूख लागत हे? भूख लागत हे। कल्याण बाबू, अभी पका देथों, पकही तहन खा लेबे। कइसे? हाँ, ठीक हे, हमला का करना हे? त मैं अइसे कथों वो दसरी। हाँ। घर में ना ददा हे, हैं? न तहूँ नहीं रहे घर में। मगर बात ये हे, मैं तोला एक ठो बात पूछथों, बहू गे हे कहाँ? वो तो मइके गे हे। आज महीना डेढ़ महीना होगे, ये डहन घर के काम बोहा हे, अउ बहू गे हे मइके। तब एक काम करथन, ते ह ओला बोला लेते। त बाबू ल भेज देना, ले आनही जाके। उही ल त महूँ कहत हँव, अलाल ल भेज देथन, वो धर के आ जाही। ये बाबू। अरे फेर का बूता आ गे रे? का हे वो? का होगे? कस बाबू? का? देरानी हा मइके गे हे, 2-3 महीना होगे। हाँ, जा रहन दे। जा रहन दे कथस ओ बाबू तहूँ हा। त कइसे करबो? मैं कथों ये घर के काम धाम ला देखे लागही। हाँ। ते वो उहें जाके बइठे रही बाबू, तोरो कर तो अक्कल दिमाग होना चाहिए एको कनी। अरे सही बात हे। ये घर ला संभाले लागही ते भई वो घूमत हे तेन हो जाही। त कइसे करबो? जाके ले आन। ओला लाल जाए लागही। त कइसे करबे नहीं जाबे? ए लाल। ए भैया, का? हाँ। का? मैं तोला ये पूछथों, हाँ। घर में काम कतको हवे, हवे। अउ बहू गे हे मइके, मइके। त ते हा बहू ल धर के आ जा। अइसे? जा लाए बर जा। त मोर करा एको पैसा नहीं हे, पान बीड़ी बर दे, पैसा दे। कोन हा? ते दे। ददा घर में नहीं हे, हाँ। मैं कहाँ पैसा दूँ? तो का नहीं जी? ते जा रेंगत जा। रेंगत जाए लागही। जा। ठीक हे भैया। अब जाय ल कथों तो जात हों, तुंहर बात ला नी मानों तहू गड़बड़ हे, नी लहूँ तो झगड़ा हो जाही, कोई मतलब नहीं हे। चलना चाहिए ससुराल। ओहो, बड़ दिन में ससुरार आयों गा। पहिली खदर छाने रहिसे, हमर ससुर घर बिल्डिंग बना डरिस। हा, कपाट लगे हे, भीतरी में कोई न कोई सोही, चिल्लाना चाहिए। कहाँ हो ये जोगनी? ए, कोन ए? तोर मनसे नो हों, आदमी हरों। आवाज ला नी चिन्हत हे। कोन ए? अई कपाट ला हेरत हों। अरे बाप रे। अई, साकरा वारी आस का या? नहीं। नोहों में हा। हाँ, और कर ये ले पानी। स्प्रिंग वाले कपाट लगा, खुशी रहा। कइसे करत हस गौकी यहाँ से? कइसे पगला होत हस का? अरे, कइसे होगे, बने चुमा लेत हों। बने होश हवास हे तो घला आय कर। हाँ, गोड़ धो। बने होश हवास हे का कथों, मैं पीखा का हों? तेरे कहे के दुनिया भर अपन घर में रथे त 18 दिन होगे इहाँ आहे, तमाशा करत हे। ए, काय? तोला लेगे बर आहूँ मैं। लेगे बर आहस? लेगे बर आहूँ। का बा? कइसे घर में अइसे का काम अटक गे? हाँ। त कइसे भैया और भौजी हा मोला जलाबे कहिके भेजिस हे और तोर बिना कहीं काम नहीं होथे घर में। मोर बिना कहीं काम नहीं होत? कुछु काम नहीं होत। तू मन का करत? और कर हाथ खिसियाथे रे। वाह, मइके माले हे। ए! काय? तो जाना सही जाना। अई, जाए बर जाबो। हाँ। लेकिन दाई ला तान दे ले ले। कहाँ गे तोर दाई हो? अई, गाँव गे हे या। गाँव गे हे? कालीच गिस हे। काली गिस हे? ता? कोन जानी का 8 दिन में ही दादा। अइसे? ता? चल। ए, ए, जोगनी। काय? सुना, क्या ना? काय? ए, बिहाव देखत तोर सहेली मन हा। हाँ। अइसे, अइसे। कइसे, कइसे? गाना गाए रहिस हे। त सहेली मन गाए रहिस, मैं थोरे गाए रहिस। वाह, त तोरे संगवारी नहीं, सुरता हे नहीं। अई त ते सुने होबे ते गाना। नहीं आय मोला। ले सुनी। नहीं आय, ते सुना ना। ले सुनी, ले सुनी। सुना ना। ले सुनी ते गा। वाह। हाँ, हमला आती ते हम तोला नहीं सुनाते। हट, ते गा सुनी। रस्ता अइसन में नहीं कटे वो जोगनी। ले सुना त हम कटही जल्दी। सुनाऊं? हाँ, ले सुना। अई त ले सुन। अच्छा ले। सुनत हस? हाँ, वाह, वाह। का सुने? का सुने? हाँ। तोर थोथना सुने। सुनत हस? चित्रा हे, हाँ। अई जब ले तोरी घर आए हों बइहा। हाय, हाय। अई हो गेंव मैं दीवाना। अरे वाह, वाह। ते तो मोला पागल बना देबे जोगनी। अई जब ले तोरी घर आए हों बइहा, अई हो गेंव मैं दीवाना। हाय, हाय। तैं बन जा मोर राजा, मैं बन गेंव तोरी रानी। तैं बन जा मोर राजा, मैं बन गेंव तोरी रानी। तोला देखेंव पहिली, हो गेंव मैं दीवाना। जब ले तोला देखेंव पहिली, हो गेंव मैं दीवाना। मैं बन गेंव तोरे राजा, तैं बन गे मोर रानी। अरे वाह, वाह। अरे वाह। सुनत हस? अरे, अउ कहीं नहीं का? ले सुना, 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 सुना। तैं मोर मंदिर अउ वाह, वाह। मैं तोर पुजारी। जनम जनम के पगला आंव संगवारी। अरे वाह। तैं मोर मंदिर अउ मैं तोर पुजारी। जनम जनम के पगली पगला। तैं मोर मंदिर अउ मैं तोर पुजारी। अरे वाह, अरे वाह। जनम जनम के पगला आंव संगवारी। जब ले तोला देखेंव बइहा, अरे वाह, अरे वाह। हो गेंव मैं दीवाना। अच्छा। जब ले तोला देखेंव बइहा, हो गेंव मैं दीवाना। तैं बन जा मोर राजा, वाह, वाह। मैं बन गेंव तोरे रानी। रस्ता पता नहीं चलिस जोगनी, लेकिन सुन, मैं बतात हंव एक बात ला। एती आ तो। रस्ता में पटार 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 गोठियात हस, गांव घर में आ गेन, चुप्पे चाप रबे, नहीं ते बड़ गोठ करिन कहि दिही गांव के मन ह। कस वो? हाँ। कते ससुरे, कते मइके, मैं जानहूँ ते तैं जानबे? कोन जनी भाई? त मैं जानथों, ले। हाँ, चल। चल, चल घर चल। चल, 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 चल। ए, ये चुप्पे रह रहे, मैं कपाट ल हेरवात हंव। ए, धरमपुरहिन, का आय? ददा कहाँ हे? पता नहीं हे वो, कहाँ गे हे वो? मैं काला बतावंव हमर ससुर के बात ला। हाँ। बड़े फजर ले ओला चाहा ल बनाय हंव अउ दे हंव। कोन ला चाहा बनाय हस? हई, ओकर बर चाहा बनाय हंव। ददा ला बर चाय बनाय हंव का? चाहा ल बना के चाय पी के निकले हे के ना? निकले हे। अच्छा, अच्छा। लेकिन ओला तो ये घर में चाहा पीथे ते ओकर कोन जनी मन मारथे। हाँ। का नी माने? हाँ। ते वो घर में जावत हे, वो घर में जावत हे, गांव भर घुमर घुमर के चाहा पियत हे। पियत हे, हाँ। अउ जइसने पाथे तइसने पीथे, अउ जादा होथे तहन घर में आके हमन ला दवाई पानी बर सब उपद्रव हे। हाँ। का करबे, जादा कहि देबे त रिस हो जाही। अब कइसे करबे, सियान आदमी हे। अरे सियान मन सन बइठे उठे लागथे, तब मैं कथों ददा ल पता लगाय लागही। जा न पता लगा ले, काकर घर जाके बइठे हे ते। ए ददा, घर में हवस गा? कहाँ गे हे, पता नहीं हे कथों मैं। ए, हमर घर के ये अलाल अउ दलाल, वाह रे अलाल अउ दलाल, तोहर नाम हे अलाल अउ दलाल। कते ढाले जनम तो खेत खार ला कमइन नहीं। एदे ददा हो, का करे, 4 एकड़ खेत कई कर बर ले दे हंव भर्री भांठा, कमाही कहिके, पता नहीं हे कहाँ कहाँ गली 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 किंजरत रथे। वाह रे अलाल अउ दलाल हो। अउ ये बोहर लइका मन घलो पता नहीं हे घर में कहाँ कहाँ जाथे। मैं तो ददा ल खोजत हंव, कहाँ गे रहे ददा? ए, खुशी रह रे। कहाँ गे रहे? खुशी रह दलाल। ए ददा, कहाँ घूमत हस तैं गा? अरे मैं कहाँ घूमहूँ रे बेटा? हाँ। अरे काकरो घर देख, पड़ोसी घर बइठे हाँ, सियान आदमी, हाँ। ए भाई। तो मैं अइसे कथों ददा। हाँ। मोला 2-4 हजार रुपया दे रहिते ददा। हाँ। काबर मोर धंधा ला जानत हस? जानत हंव। हे नहीं भाई? हाँ। तो मोला पैसा दे ना गा। कस रे? हाँ। तोला एक बेर पैसा मांगे, दू बेर पैसा मांगे, कई बेर खंदे तोला पैसा दे डारे हंव। का का धंधा करथस, का नहीं, मोला पता नहीं चले। अउ वो बुड़गा बुड़गा बइला लान के इहाँ बांधथस रे कोठा में रे। इही बुड़गा बइला हमर भर्री भांठा जोतही रे। ददा, हाँ। अब ये धंधा वइसने च गा, हाँ? दलाली करत हन ते जानत हस, बइला कोचियई गा। हाँ, हाँ। तो मैं अइसे कथों ददा, हाँ। वो बइला जो आरिस ना, वो पलटी मारिस बुड़गा मन हा। अरे, हाँ, हाँ। पलटी मारे? पलटी मारिस। 20-25 हजार ला रुपया के कथे बने बइला ल दे दे, अउ ये बुड़गा ल पलटी म लाने हस रे। कइसे करबे ददा, होथे हा। वाह रे। दे दे ना सियान, अउ का खिसियात हो? उहू हा बेटा तो दूसरा तो नहीं मांगत हे, न खात नहीं उड़ा देत हे। धंधा करत हे, पैसा ह लागेच के। सुनत हस तोर भैया भौजी गोठ ला? का कथे? छोटे छोटकी मन नइ हे। नइ हे। नइ हे? त सियान ला लूटन कहत हे। लूटन कहत हे। कइसे लूटत हे तेला देखत हस? हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ। हमर मन के नी होई मेहनत का हो? हाँ? हमर मन के नोहे चीज का? ए, मांगन दे का होथे त? कइसे मांगत ही? हम नइ हन का उहाँ? नइ हन त का होगे, त कहीं बूता होही त? हम रतेन त मांगतिस, तेला जानतेन ओकर कर काम आगे हे कहिके वो। त कइसे करूँ? कइसे करहूँ? जा तहूँ मांगबे, तहूँ ल पैसा के जरूरत नइ हे का? पैसा? त? हाँ, मैं तो लाने में गेंव नहीं जोगनी। हाँ? मोला एको रुपया नहीं दे रिहिसे। संगवारी करा ल करजा करके गे रहेंव मैं हा। करजा करके गे रहे? हाँ, मैं ददा ल अभी पैसा मांगत हंव। देख, उपराहा मांगबे मोरो बर। का लूँ, लच्छा? ए, कहीं घला लेबे, जा ना। ए ददा, ए, पैसा दे ना गा। कस रे? वो टुरा अलाल हे, कहाँ हे तो पता नहीं यार। ददा, वो पाँव परत। लाने बर गे हे। लाने बर गे हे। अति बेर नहीं आए वो। ददा का पाँव परत। अरे खुश रह बेटा। आगे का तो? पाँव परत। ए, पाँव परत हंव। खुश रह जोगनी, कहाँ कहाँ आज ले। पाँव परत हंव दीदी। खुशी रह। अब उनके जाकर इतिहास नहीं रहते, तुम्हारा तो काम होता चेत नहीं रहा है। ददा। का रे? पैसा दे। वाह। पैसा। अच्छा? हाँ। पैसा? पैसा। वाह। एक झन अलाल ह पैसाच, हाँ। अउ ते पैसाच, आय? अलाल अउ दलाल दुनों झन रे, पैसाच मांगत हो। ददा, बात अइसा नहीं। हाँ। मैं जोगनी लाने ल गेंव ना, त मैं हा संगवारी करा ल करजा मांग के गे रहेंव। अउ हमर कुर्ता चिरा गे ददा, अउ पैसा नहीं देबे कुर्ता लेबे, मैं चीर अरे, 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 अब मैं चीर फार के फेंक दूँ ददा, मैं वाह रे, वाह रे, वाह रे। हाँ। अरे, ये सियान, हाँ? पैसा दे ना, तेल, नून। अब ले देखा यार, काम ला। खर्चा घर के। अब ये टूरा पैसा मांगत हे, हाँ। ते पैसा मांगत हे। हाँ। अब ये दसरी पैसा मांगत हे। तो कैसे पैसा नहीं मांगबो? घर के सियानी करत हन, चाउर, दाल, तेल, नून, सारी चीज ह उही में खर्चा होवत हे। ये घर के खर्चा चलही, ते ह जानही, चुटुर चुटुर खा दिही, ते में थोड़े होही। पैसा नहीं मांगबो त इसने अपने अपन थोड़े चीज ल मिल जाही। अहो, सुनत हस हो? अरे, सुनत हस रे? हाँ, हाँ, हाँ। दलाल, हाँ। अवलाल, अरे, पैसा पैसा चिल्लात हो तुमन, पैसा लो भर्री ले हो नहीं रे। हाँ। तिहां गड़िया डारे हंव पैसा ला। हाँ, गड़िया हंव। भैया, या तो, या तो, हे लाल। दलाल भैया। काय कथे गा? ददा हा भर्री में पैसा गड़िया दे हंव कथे। कहा तो हे भाई। सुन ना। हाँ, हाँ। ददा सरी अड़हा आदमी कोनो नहीं हे। कोनो नहीं, काबर वो भर्री में गड़िया दिस गा? चिकन माटी हो जाही। हाँ ना। ए, काबर गड़िया हो? चल तो पूछबो। ए ददा। हाँ? ते काबर गड़िया देते गा? अरे बेटा, काबर गड़िया देव कथो? हाँ। अरे गड़िया दे, ओला खाहू, कमाहू, खनहू, कोड़हू, खेत बनी। ऐसे? हे, जब कमाओ ले। हाँ। ददा कहना हे, हम बात ला समझ गेन। हाँ। पैसा लो भर्री में गड़िया हे। गड़िया हे। हैं? हाँ। तब एक काम करते हैं। हाँ, कैसे? बहू ल तहूँ धर। हाँ। अब महूँ जात हँव ना, तोर भौजी ल बलात हँव। काबर? काबर ओला कोड़ना हे। तहूँ ल पैसा के जरूरत हे, हाँ, हाँ। महूँ ल पैसा के जरूरत हे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ। अरे, तुमन जाओ फेर। हाँ। कमाहू खेत में। हाँ, हाँ। हमन जात हन ददा। ए भैया। हाँ। ए, पाँत धर के खनबो। हाँ ना। ठीक हे, पैसा मिलही, पैसा मिलही ना, हाँ। तब छोड़बो। हाँ, हाँ। अच्छा, डिपरा, डिपरा पूरा भर्री ला कोड़ देबो मैं, का हे? भैया दलाल, हाँ। मैं ह तोर बहू ल बलात हँव। हाँ। झउहा धरही, मैं कुदारी रापा धरत हँव। कुदारी रापा धर, हाँ, चलो, बस, भर्री कोड़े जाबो। काला, काला गोठियाथो तुमन? ओ, ए दसरी। काय? हमर घर ददा किथे सुने हस हो? अई, का जाति नहीं जानन बाबा? ददा कहना हे, हाँ। पैसा ल भर्री में गड़िया दे हंव कथे। ये दाई, पैसा ल भर्री में गड़िया दे। भर्री में? भर्री में। यहाँ का हमर ससुर हे या बिना अक्कल के भर्री में गड़िया दिस वो। अति गाढ़ा हे वो। ले, उही घर में कहूँ को गड़िया देतिस तिजोरी लेके, हाँ, हाँ। ते काम आतिस, के भर्री में पैसा गड़िया दे। दुनिया के ठेकवा ले गड़िया थे ना भौजी। काया? तब मैं ऐसे काबर गड़िया होही? मैं ऐसे कथों। हाँ। चलो भर्री कोड़बो। चलो खनबो, पैसा लाबो। कते कर गड़िया होही ना, वो पैसा ए, जोगरी। दलाली बला। आ, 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 आ। चल, हमन खेत कोड़े बर जाथन। ददा पैसा ल गड़िया हे। चल। खेत कोड़े ल जाथन? अरे के भर्री में भर्री। भर्री ल कोड़बो डिपरा डिपरा ल ऊंचे। कते डिपरा में ना पैसा ल गड़िया दे हो कथे ददा। सियान हवा? हाँ। त वो हा काबर भर्री में पैसा ल गड़ियाइस होही त? अरे कोन जनी उही ले थमू कथन भाई। एक काम कर, हाँ। ते झउहा ल लान, झउहा रापा ला धरी अउ चली। अई वइसन कथस त मैं अभी लानत हूँ, चलो। जा, ला, ला, ला। ए, धरमपुरी। हाँ, जल्दी ला। जा झउहा लाबे अउ मैं गैंती ल धर के निकलत हूँ। हाँ, मैं जात हूँ झउहा लाए बर। ना भैया। हाँ, हाँ, चल जा। देख, ए, एती आ तो। एती आ ले ले पहले। कैसे? देख। एक एक कुंटल धरबो। हाँ, हाँ। है नहीं? कते कर गड़िया हे, बिल्कुल मिलही वो। मिलही। हाँ। इकर मन के अक्कल में नहीं रहन। हाँ, हाँ। हमन नहीं, नहीं। हाँ। दोनों भाई ना, हाँ, हाँ। वो पैसा मिल जाही त विचारधारा लगाबो। हाँ ना। है नहीं? हाँ, हाँ, चल, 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 चल। अच्छा ले ला। ला ना, वो रापा ल दे मोला। हाँ। धरेस का? ले ना, चल, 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 चल। ठेंगा ल घलो धर लेना तो। है नहीं? चल। हाँ, चल भैया। ए, लाल। ओए। अरे चलो भैया, भर्री में चलना है। हाँ, चलो, चलो, चलो। ले चलो। चल। ए, लाल। ओए। धर ले गा कुदारी गा किसान। वाह भैया, बनेच बात ल केहे भैया। अरे पैसा के सवाल हे। पैसा निकलेगा ना। धर ले गा कुदारी गा किसान। अरे धर ले कुदारी गा दलाल। आज भर्री ल कोड़ के पैसा लाई लेबो ना। आज भर्री ल कोड़ के पैसा लान लेबो ना। धर ले गा कुदारी गा दलाल। वाह भैया। धर ले गा कुदारी गा दलाल। आज पैसा लाई लेबो ना। आज भर्री ल खन के पैसा लान लेबो ना। चल भैया। आज भर्री ल खन के पैसा लान लेबो ना। ए दसरी। काय? अब ले ला। उही पात, उही डाल धरू तुमन। तुमन ओ डाल धरो लाल। डिपरा, हमन ए डाल धर के आवत हन। डिपरा असन में गरिया होही, डिपरा, डिपरा पहिली खा ले। हाँ। ले, ले, ले। दे गुड़ी ला। गुड़ी बा, हाँ, लाने, लाने हन वो? नहीं, नहीं धरे हे का, नहीं क्या? जोगनी। नहीं, जल्दी, जल्दी भाई। ए लाल। ओए। चल भैया, चालू कर। हाँ, चल, चालू कर। पता लग गई। तोर तो गैंती ह बने नहीं उठत हे। अउ ते ह रहा ना, झउहा ल कतिक उठाथस, ते पता ले आ जल्दी, जल्दी। चल, चल। चलो, चलो, चलो। हो, झोंक नइ सकस? ले ना कुरकुरा। टाठिया, टाठिया खाथस एकदम। ले जल्दी। ए, कहे के। अरे, अरे, जल्दी, जल्दी वो। अरे, अंदर तो हम बल भना आता तो फिर लगा के खलो। पैसा के सवाल हे वो, ते जानत नहीं। ए, भैया दलाल। काय गा? मिलत हे का? ये हाथ पता तो नहीं हे लाल। मैं ह एक पांत पुरो हंव, दूसरइया पांत धरत हंव अब। अइसे? हाँ। अच्छा, चल, चल, ओ, जब भी मिलही तब भी छोड़बो। थकासी घलो लाग गे वो। ए, धरमपुर ही। काय? कइसे यार, कोई पता तो नहीं हे पैसा कौड़ी को। कइसे अतिक अकन ला खन डारेन? चल तो, वो डिपरा म चल, वो डिपरा म चलो। ये डिपरा म चल वो। ले धर। ये पता नहीं मिला हे। ले ते कर आया। हाँ, ये का होही? ये डिपरा म कोड़त हंव, ये बराबर का होही, कइसे लागथे वो, ये तो डिपरा हे। ये डिपरा म नहीं हे। कति म जाबो? कहाँ करा? ले। बने काट काट के जो ले ना। चलो। वाह रे, वाह रे, ये लाल अउ दलाल। वाह रे, खेत ल कमा डारहू रे बेटा, खेत ल कमा डारहू, भर्री ले 2 एकड़ तुंहर बर रे। ते काबर कमाथे गा? पइसा के नाव ले हंव, अउ यहाँ ते देखत हंव दूरिहा ले, ते सफ्फो खेत ल बहारा बना दिन थोर वहां, अउ दौड़ दौड़ के कमाथे। वाह रे, लाल अउ दलाल, अउ जइसने बेटा तइसने बहू, एक एक बराबर हे। वाह वो दसरी, वाह वो जोगनी। कइसे पइसा पइसा, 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 पइसा। राशि लागे। हाय रे पइसा। हाय रे पइसा, हाय रे पइसा। 2 महीना हो गे वो कमा। हाय रे पइसा भइया, हाय रे पइसा, हाय रे पइसा। अरे हाय रे पइसा रे मोही जा रे। हाय रे पइसा, अरे हाय रे पइसा रे। हाय रे पइसा रे मोही जा रे। हाय रे पइसा मिल जाते ते मोला, हाय रे पइसा। थकासी घलो लाग गे वो, कमा कमा 2 महीना हो गे हाथ भर। हो भैया दलाल। अरे पइसा निकलिस का जी? एक कन चिकचिकात रहिस तेल में पइसा हे का कहत रहिस। वाह रे। थका गेन, पइसा मिले कहीं। एक ठन पइसा कौड़ी हे, कहीं नहीं हे। पूरा पांत धर के जब कोड़ई कोड़ेन, जब कोड़ई कोड़ेन, पूरा पहपट भर्री खना गे। जोगनी। 2-2 महीना हो गे कमात कमात, 5 पइसा ह नी निकले। ना मिले नहीं। चलो, ओतका घर जाबो तेकर ले। अरे लाला। मैं पूरा पांत धर के कोड़ डरे हंव तक, तोर डहर के पूरा हो गे? अरे चिक्कन हो गे भइया, पूरा कोड़ डरे रे। कहीं तो नहीं हे यहाँ कोड़े के। अउ कोनो जगह अउ कोई लुकाए होही बड़ गड्ढा में। हाँ, हाँ, हाँ। ते अइसे करतेन का, जाके ददा ल पूछतेन। वइसने बनही भइया, कोड़त कोड़त सब खेत ल कोड़ डरे। जिही करा। हाँ। ददा गड़ियाए होही। हाँ। वो आके बताही, अउ उही करा कोड़बो। उही करा कोड़बो। हाँ, बने कथस बाबू। है नहीं? बने कहाथस। चल, उही जाबो, पूछबो। चलो, चलो। चलो। हमन ला धोखा दिसे ददा। हाँ, हाँ, चलो, चलो। हाँ, हमला गुस्सा लागत हे। पूछबो जिही करा खने गड़ियाए होही, तिही करा खनबो। मन माने कोड़े हन ते फोकट हे। कहाँ के घर में घलो नहीं हे, लाल। ए, ददा घर में नहीं हे, कहते रहा, चला दी। मैं चिल्लात हंव। ए, ददाराम। अरे, काय रे? पाँव परत हंव, ददाराम। हाँ। लाल। हाँ, काय रे दलाल? कस ददा? पैसा, पैसा चिल्लाता रहता था। सारी भर्री कोड़ डरे। हाँ। एक ठन पैसा नहीं निकले वहाँ का। कहीं पैसा नहीं है, कोई जगह पैसा नहीं है। हाँ। चल, चल बताबे जगह। कते कर गड़ियाए हस? कते कर गड़ियाए हस तेला? चल। अरे, अक्कल के दुश्मन हो। हाँ। तुम्हर बर वो खेती ले लेके गड़िया देंव। हाँ? उही हे तुम्हर कगज खेत हे, उही पैसा हे, उही सोना हे। आज खेत ला बहरा बना डरे हो। ओ, फेर अउ कगज, ओ खेत के धान होही, दूसरा खेत ले डारहू, ये तुम्हर जीवन भर बर बन गे बेटा खेत हा, समझे? उही पैसा हे, उही सोना लगही। ये हा कइसे गोठियाथे? तुम्हर जियत अउ मरत ले तुमन ओला बना डरे हो गा, कई पीढ़ी ले, समझे? हम सिरतोन के पैसा गड़िया होही कहिके मार उत्ता धूरा, उत्ता धूरा कमा हन दाई, अइसन जाने रहतेन ते हम कमाए नहीं रहतेन। जोगिनी, काय हो? सुस्सा हो गेन वो। सुस्सा हो गेन? हाँ? ते अच्छा ठगे जी? ये सियान हमला काबर अइसने ठगतिस? हाँ। थोड़े कमा हमन हाथ ठगे के बात नहीं करे वो। बनाए के ला तो बहरा बना डरे। हाँ, हाँ, हाँ। का सियान ओसने पहिली बता रहते त हम खने नहीं जा रहते, हम 3-3 एकड़ खेत ला कोड़े हम। दे। अरे दुनिया भर के गाँव के लिए था, खेत ला तुमन ला कमाए के ले दे हो, कमाए तो बने करे हो, तुम्हर अगले काम दिही। वो काम दिही, का काम दिही? 5 पैसा नहीं मिलिस, पैसा गरिया हंव कहिके। सरी हाथ गोड़ ह पिरा गे उहाँ गोदी कोड़ई कोड़ई में, ते ह पैसा के लालच दे। रहिते। नहीं खने। हमरेच मन के गरज परे हे का? 3-3 एकड़ ला कोड़े हन। हाँ, 3 एकड़ ला हमन कोड़े, वाह। ना जोगनी। हाँ, ना। वो ह 3 एकड़ ला कोड़े हे। हाँ। अउ हम ह कहीं 1 एकड़ ला कोड़े हन का? बड़ भारी, हम ह कबे हमूच कोड़े हन, तो 3-3 एकड़ ला कोड़े। कते एकड़ ला ते कोड़े हस ओ? कइसे नहीं कोड़े हन? कहाँ कोड़े हस? हाँ। 3 एकड़ ला हम कोड़े हन, त ते कते ल कोड़े? हाँ, सब तिही कमा हस। हाँ, हम कमा हन। ओती दिन ले जाके मइके में बइठे रहे, आज एकड़ खेत ला कमा दे तो हाथ गोड़ हाथी दर्द होगे। दर्द नहीं होई? ये सुनत हस? तान के लगाहूँ ते कर। ये लमगोरी सन मैं नहीं रहँव। हाँ, मैं नहीं रहँव अइसन कर। हाँ, मैं लमगोरी हूँ। मोला का होना, ये का कहत हे? अरे, ये बिलाई ह बांटा नहीं। काबर चुप ये काली अइसे बिलाई के बांटा था। ये लमगोरी हमला लड़इया हो। देख बाबू, ये बांटा मांगही, ये कौआ आँखी के हा। हैं? काली अइसे से हा। मैं ये सुसु आँखी के ला देख, ये सुसु आँखी के ला। ए, 6 महीना आँखी के। ए, सुसु आँखी के। अते हा। मैं घुघुआ आँखी के हूँ। हाँ। अते हा बिलाई। घुघुआ आँखी के तो घुरघुरा। तहूँ तो से आवा। ए, झगड़ा लड़त हे। झगड़ा नहीं लड़बो, तोर भौजी संभाल। अरे, और हमला संभालत हस। बड़े बड़की हे, ये समझा से नहीं। अरे बड़े बड़की हे, शरीर ला लूट लूट के खा डरिन। हाँ। इही ह त माँ ह तो का लूट लूट के खा डरेन ते। हैं? नी देखे हन का? नी देखेन का आएन ते दिन? हैं? बहरी में हम खड़े रहेन, सियान ला कइसे फुरियारत रहिते, नी सुने हवे का? हैं? गड़बड़ हे रे। ए भैया, हैं? दलाल, कइसे? एकर झगड़ा तरकर हम मात गे। हाँ। हाँ नहीं? बांटा देथे तो दे देना, बांटा ला, अउ का? हाँ, बांटा होना, बांटा होना, हाँ, बांटा होना, हाँ, वाला खावे तो, अरे खावे तो तोर पेट भरही। अरे चुप रह। एक में तो पेट नहीं भरत। हाँ, नहीं भरत रही इसमें घुरघुरी। हाँ, अपन हाथ में खाए मारे। हाँ, अपन हाथ में खाए मारे, साला जान देते हैं। चुप्पे रह तो। का चुप्पे रह बाबू? हैं? तोर सामने में हमला इसने कहा। ए, सुन तो, कहाँ हे वो सियान हलाने डा? ए, ए, अलान। कइसे करबो भैया? का झगड़ा बढ़िया मजा आथे। ददाराम ला बुलाओ। हैं? ददाराम ला बुलाओ। अइसन में नहीं जमे भैया। हैं? हमर विचार तो नहीं हे, ददा ल बुला यार। हैं, हैं, ददाराम? हाँ। ए, तो बड़ गड़बड़ हो गे। ए ददा। अरे का रे अलान? का हो गे अब रे? हाँ, ले का हो गे? सुन ददा, ये बीच में खड़े रहे। ए, ए ददा। कस रे दलाल, का हो गे? एमन तो अड़बड़ झगड़ा होथे दोनों झन का। काबर का? दोनों देरानी जेठानी झगड़ा होथे। अरे भाई, बने सुन, अरे बने सुनता सलाह से बने गे हो, बने खेत ला कमा डरे हो। हाँ, हाँ, तो वाह, मोर कर वाह, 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 वाह दे। देखत हस ददा? अरे सुनता से, अरे हाँ? अपन अपन भाई समझा के रखो। समझा तो हन गा। समझ जाओ। झगड़ा मत हो। ए दादा, हाँ? ए मन हा अड़बड़ झगड़ा हो गा। हाँ। अइसन में नहीं बने दादा। कइसे बने? बांटा दे दे, बांटा दे दे, बांटा दे दे। हमला बांटा होना हे आज, बांटा ये होना हे। सही तो एक सही एक संडी खान, एक संडी खान। एक में खा बे लग। हाँ, नहीं खान। हाँ, तो वो दस रुपया तो नहीं सोई ते काबर लाने बर भेजे हो? चुप ना। बांटा हो तो बांटा म कतिक खाहू हो, अब अभी कतिक खात हो, का खोजे नहीं। बांटा हो जाहू तहन अतिक अतिक ल खाहू। ओकर पेट नहीं भरत। लड़वात हे सब कोन ल सियानी गोठ। ये के खात हे ससुर, एकर पेट नहीं भरत हे। हाँ, नहीं भरत हे। अरे, एकर का पेट नहीं भरत हे। ओहो, का विचार हे? ए, अलाल, अब अइसे करथन भैया, हाँ। अइसे में काम नहीं चले। नहीं चले भैया। तो दादा, हाँ। मैं अइसे कथों गा, हाँ। झगड़ा तब बहुत बढ़ गे। बढ़ गे हे दादा। तब मैं अइसे कथों, मैं बांटा दे देन दादा। अरे बाबू, अरे, जे दिन तुमन जनम धरे, ते दिन तुंहर बंटवारा हो गे रे। उही दिन मगर तुमन उतलंग लेत हो। हाँ। बंटवारा, बंटवारा। हाँ। आय, तो बंटवारा तुंहर लगे, तो बंटवारा में एक झन थोड़े दूं रे। हाँ। गांव के कोई सरपंच ला बोलहूं, हाँ। पंच ला बोलहूं, हाँ। कोई सियान मन ला बोलहूं। सही बात हे। आय? हाँ, हाँ। तब बंटवारा होही, हाँ। तब मोरे बंटवारा में तुमन मान जाहू। त बला लेते का दादा? आय? बला लेते का? जब तुंहर मन के विचार हे, मतलब, दादा कहना हे, फूल बाबू ल घलो बलाहूं कहत हे। सब झन ल बला लो, मोर मितान झन हे नहीं जी। सियान मन ला। हाँ, हाँ, सियान मन ला। तो हूँ मन। हाँ, ले बला लो। त जा दादा, हाँ। सियान मन ला बला के ले आ। ले, बने बला। कहा तो जाओ, बना ले। हाँ। कहाँ गा ये मितान हस गा? अरे, कहूँ जाके का ये मितान? अरे कोन जी, वाह, सीताराम मितान, सीताराम, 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 सीताराम। अरे बड़ दिन के बाद में आ रे भाई, कइसे नहीं आबे जी? अरे तोर चंगा चंगा हे भैया, सब काम हे काबर? हाँ। मैं हर तोर दूनों बेटा ला देख डरे हंव, अलाल अउ दलाल ला। हाँ, हाँ। अस कोड़े कोड़े भर्री ला पूरा धनहा बना दिस जी, समझे नहीं? अरे तोर बात अलग टाइप के जी, मितान ओकर सेती ते मेछरात हस रे भैया। अरे का मेछराबे रे भाई? कइसे जी? उही एक ठन झगड़ा के जड़ होगे, कमइन खेत खार ला कमा डरिन, बहरा बना डरिन, अब उही कले झगड़ा होथे। ओ कहाथे बंटवारा दे, ओ कहाथे, ओ का कहाथे, दसरी बांटा दे कहाथे, ओ जोगनी बांटा दे कहाथे, ओ कहाथे लमगोड़ी, वो कहाथे लंबा नाक के, यहाँ कई ठन नाव, यहाँ भाई जइसन नहीं सुन रहे हो, तइसन तइसन झगड़ा होथे। अइसे नहीं करतेव त मितान। कइसे? अरे भाई, समझातेव नहीं जी दोनों पक्ष ला। अरे समझा डरेंव भाई, माने नहीं, अब का करहूँ? एक तो ओमन कभू कमाए नहीं, हाँ। अउ एक तो कमाई डरिन त यहाँ झगड़ा मता दिन। झगड़ा मता दिन भाई। बड़ समझाए, मानबेच नहीं करिस का। हाँ। बंटवारच कहाथे। बंटवारा कहाथे। तब अइसे करथन, हाँ। सरपंच भैया ल मैं बला लेथों। तो चल ना, बला ले। तहाँ ले फेर माने बंटवारा चल देबो। चल देबो। हाँ। ठीक है। ये सरपंच भैया। अरे कोन जी? अरे आओ तो जी, ये दे मितान आहे जी। अरे, अरे मैं हरों गा, कार्तिक राम गा। अरे आओ जी सिन्हा जी, जय राम जी, जय राम जी की, जय राम जी। अरे कइसे आना होय जी सिन्हा जी? अब का करे भाई, कहीं काम पड़ जाए तब आना पड़थे सियान मन कर गा। हाँ, हाँ, हाँ। चल बता भाई। अरे का करबे, हमर घर बहू अउ बेटा मन झगड़ा होथे भाई, खेत खार ला बने कमा डरिन। हाँ। अरे त वो खेते खार में वो झगड़ा होथे, बड़ बड़ बंटवारा। अच्छा। वो कहाथे बंटवारा, ये कहाथे बंटवारा। त लइका मन ला तो समझाए नहीं रहते जी। अरे समझात समझात मैं थर्रा गेंव भाई। हाँ। बंटवारच कहाथे। बंटवारच कहाथे। तो तुहू मन चल के समझा देतेव, यदि मान जातिस तो तुहर सियान मन के कहना मान जातिस। हाँ। अउ नहीं तुंहर बंटवारा हे तो लगेच हे जी। चलो अच्छा, भाई, ले तो चलो रे भाई। चलो भाई, चलो। चलो। हाँ। हाँ। अरे कहाँ गा ये लाल दलाल? वाह, कति में कहा फूल बाबू? वाह। पाँव परत हँव फूल बाबू। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत हँव सरपंच साहब। अरे ते का पाँव परबे रे बाबू? वाह। फूल दादा, पाँव परत। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत हँव सरपंच बाबा। अरे तुमन का मोर पाँव परहू रे बाबू? का हो गे? अरे तोर ये सियान जाके बताइस हे कि घर में झगड़ा चलत हे, बंटवारा मांगत हे कहिके। हाँ भाई। हैं? हाँ। अरे त सुनता सलाह थे, घर में रहते, घर की चीज ह बांटतिस रे तो बाबू। बात अइसन हे सरपंच साहब, हाँ। हमर दोनों भाई कोई विचार नहीं भाई बांटा के। हाँ। हाँ, हाँ। ओमन दोनों झन मतलब बांटा मांगत हे। तारी नहीं पटत। हाँ। माने झगड़ा के जड़ एकदम बढ़ गे कथे। एकदम पूरी तरह बढ़ गे हे। लेकिन कथे बाबू हो, हाँ। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, सही बात हे। अउ जहाँ कुमति तहाँ विपत निधाना कथे। हाँ। बनेच बात। समझे नहीं? अब तुमन नहीं समझत हो, बंटवारा में उतरी गे हो, हाँ। तो एक काम करथन सरपंच भैया। हाँ। अरे भाई, ये हमर मितान के व्यवस्था पहली करबो। हाँ। काबर एकर व्यवस्था करबो, ये सियान आदमी हे, हाँ। कहाँ माने मारे मारे घूमही, ते कम से कम कुछ खेत खार पहली तो एकरे बर निकाले ल पड़ही, हाँ भाई। मितान बर, तेकर बादे में ही बंटवारा होही भाई। अब तुमन बताओ भाई, सियान मन ला बलाए हो, त मोर व्यवस्था ल कइसे करहू? तेकर तुहिच मन बताओ रे भाई। ए लाल, हाँ। छोटकी ल घलो बला ले न भैया। ए, कहाँ जोगनी? ए जोगनी। मैं एक ठन बात गोठियातेंव बबा हो, बन जातिस ते। का बात हे, बताओ ना भाई। मैं अइसे कहत रहेंव, अब सियान बर खेत निकालहू ते कोन ह ओला रांध के पकाही अउ दिही? तेकर ले एक एक पहर देतेन खाए बर सियान ला। अइसे? एक जुआर वो ह देतिस, एक जुआर हम मन देतेन। हाँ, एक एक टाइम देबो, बने कहत। माने तुहरो सलाह हे। हाँ। तो ठीक तो हे मितान। हाँ? अरे भाई, एक पहर उकर इहाँ खाहू, दलाल इहाँ, एक पहर माने दलाल इहाँ खाबे। अउ ओमे का के बंटवारा हे, कइसे सरपंच साहब? हाँ, हाँ। अरे भाई, ओमन कहत हे कि ठीक हे गा, मोला तो अभी अउ अच्छा हे। ये दे भाई, त खेत खार ह तो ज्यादा नहीं हे। मोर बर एक आध कनी कहूँ खेत ल निकालतेव त मैं बनिहार लगातेंव, कमातेंव, तेकर ले ते मोला सुभित्ता हे। ये दे भाई। ये दे खाहूँ एक पहर उकर घर, जोगनी घर एक पहर, ये दे दसरी घर खाहूँ, अउ गली गली घूमत रहूँ भाई, मोला बेफिकर हो गेंव गा। ये दे भाई, तब अइसे करथन सरपंच भैया। हाँ। अरे भाई, खेत खार तो ज्यादा नहीं हे, 4 एकड़ हे। 4 एकड़ भर्री ले दे हन जी। ये दे भैया, दू भाई हो, तब एक काम करहू, 2-2 एकड़ बांट लू, ओमे अउ का बंटवारा के सवाल हे भाई। हो गे बंटवारा। बनही? कइसे लाल? चलेगा? बनही ना भैया। हाँ, मंजूर हे ना? फेर एक बात हे भाई। मंजूर हे। देखो, हाँ। बंटवारा पाए के बाद में हमर मितान ला कोई प्रकार के तकलीफ नहीं होना चाहिए, समझे बाबू? नहीं, काबर तकलीफ देबो फूल बाबा? नहीं, वो हो नहीं सके। हमर रहत ले कोई तकलीफ कोई फिकर नहीं हे ना, हाँ, बिल्कुल माने तकलीफ नहीं होना चाहिए। हाँ। अच्छा तो मितान, हाँ। अच्छा ले हम चलत हन रे भाई। सीताराम मितान, सीताराम। अच्छा, जय सिया राम जी सिन्हा जी। चाय पानी पी के जा रहे तो बाबा हो। ले नहीं लागे सियान। ले का होई? तब, अरे बाबू हो, हाँ। ये दे अभी मैं, तुमन कुरिया बताओ कि मैं हाँ। हाँ, हाँ। ले तुंहर अपन अपन काम ला जमाओ, लाइन ला, हाँ। कमाओ खाओ, अउ चूल्ही पखी तती देखत मोला आरो करे हाँ, ले, ले, अउ मैं हाँ, एक एक पहर तुंहर मन हाँ, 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 हाँ। मोर, ये तो हाँ। ले जा दादा। ले, ठीक हे दादा। ए, धरमपुर ही। का या? एक काम कर। हाँ। खाना बना। काबर? ददा ल खाए बुलाना हे। हैं? नहीं तो खाना तो पका डारे हूँ। पक गे हे? हाँ। तो बुला ले का? जा ना, बुला ले, टाइम ए, हो गे हे। ददा, अरे काय गा? पारी हमर डहन ए दारी। दलाल? हाँ। हाँ, का हे? हमर पारी हे दारी। थाना के गा? थाना के गा। ले चलो। चल, हमर घर चल। खावे ददा। ले। आ गए हो? हाँ। ले, ददा, ले, ले। खाए बर दे, मैं कनी आत हूँ गली डहर ले। ए दे गोड़ ला धोत हूँ। हाथ धो डालो, हाँ। खाए बर बैठो, ये पोता म बैठो। लान। हाँ। ए दे रे भाई, मोला बड़ सुभित्ता होइस हे गा। हाँ, बंटवारा हो। ये ले, पनही हे, तुम तो पनही सुधा पहन। अरे का करे, सियान आदमी सुरता ह भुला जाथे। कैसे करबे, हो जाथे बाबा। अब का करबे, होटल वोटल में खा देथे, पनही सुधा घलो एक दिन बैठे रहे, देखे कोई कोई ला तो इसने मुंह नहीं बने सियान, पनही सुधा नहीं खाए। ले ठीक है। बने मिठाय नहीं साग ह? बने हे, बने हे। तो ले दे, मैं खा डारे हूँ। खा डारे हो? हाँ, हो। हाँ। मैं जात ले हूँ। जा तुम्हार खोली। हाँ। पूरा मन दे छोटकी, छोटे मन गे होही गा, कहूँ डाल ले का होही बाबू हो। हाँ। ए, जोगनी, कहाँ गए हो? काय हो? देख तो सुन, अभी का हे, ददा के पारी हिसाब खाना हे। हाँ। तो अभी पारी हमर हे नहीं। हाँ। तो बलाय जाओं का? जाना। खाना पक गया ना? हाँ। हाँ, ठीक है, मैं बला। भात ला पसाहूँ। हाँ। साग डबकत हे। हाँ। तो रात ले चुर जाही। रात ले चुर जाही ना? हाँ। हाँ, ठीक है। ददा, ए ददा, कहाँ हे अपन खोली में? अरे, काय रे, राम? काय बेटा? हाँ, हाँ। हाँ। अभी हमर पारी हे ददा। ऐसे? चल। तुम्हारे घर पक गे, पक गिस का? हाँ, तोर जात ले सब पक जाही। अच्छा। भात ला पसाय रहिस हे ददा। अच्छा, अच्छा। ए, बने पेट भर खाए कर ददा। हाँ, हाँ। कमजोरी मत करे कर। हाँ। बने पेट भर खाए कर। ले बैठ। ए, जोगनी। काय? ए, ददा आ गया। आ गया? हाँ, एल खा ले। ले बैठो सियान। हाँ। ले ददा, मैं अभीचे खाहूँ। मैं खेत डहर जात हूँ एक कनी, ते खाना वाना ल खा। ये ले पानी। हाँ, ले लाओ खाए बर। ये दे रे भाई, ये दे। खाए बर कबे ते बंटवारा ल दे हूँ, तभो ले मोला ऐसे दुआ भाव नहीं करत हे गा, लइका मन, बोहो मन, बने खाए पिए बर बने मोल मिलत हे। ले खा, ढीला भा खा। हाँ, हाँ। अउ लानो का सियान? ले भाई, खा डारे बेटी। हाँ। ले जाओ, अब तुहर खोली में चुपचाप सूत जाओ। हाँ, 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 जाओ। ओए, कहाँ गे सो? ए, ददा ल खाय ल दे। हाँ। हाँ, अच्छा, ठीक है। तू खाबे का? नहीं, मैं अभी नहीं खाओं, थोड़ा बाद में खा लूँ ना। बाद में खाबे? बाद में खा लूँ, हाँ, बुता में जात में, हाँ? हाँ। हाँ, अच्छा, ठीक है, मैं जात हूँ। हाँ। ए, जे खाए बे, कहाँ बड़े फजर के, कोई नाश्ता, नाश्ता के बुलाया हुआ आसरा है। मंझन मंझन के तो बने खात हों गा, शाम के खात हों, मंझन के खात हों। फिर बड़े फजर वही नाश्ता देतिस तो अउ बने रहतिस। कहाँ गे वो दसरी? ए बेटी। आई, का हो? खाए बर तो खात हों दाई। हाँ। फिर बड़े फजर मोर नाश्ता देतिस कहिके बड़ा आसरा लगाए रथों। एक हवे तो देव ना, नाश्ता हे, नाश्ता देव, चूरे हे तक नहीं, एक कांवरा भाते देव, खा लेते हो। देखो हो, हाँ। हमन एक एक पहार खाए बर देबो कहिके हमन कहि डारे हन, अउ एक एक पहार खाए ला देवत हन। हाँ, हाँ। लेकिन नाश्ता देबो कहिके त हम नहीं कहे हन, त कैसे नाश्ता दे देबो? हाँ? हम तो नाश्ता के नावेच नहीं ले हन। हाँ। अउ नाश्ता नहीं देन हमन। अभी तुहर पारी। हमर पारी हे त अभी थोरे मिलही। ओ डहर जाओ, हम एक टाइम देबो कहेन, एक टाइम तो दे डारे हन तुमन ला खाए ला। ले का होई, ओकरे घर डहर जात हम कर का जाओ उही डहर। अरे, कहाँ हे? अलाल? काय सियान? जोगनी? काय? कोई नाश्ता पानी खाऊं कहत हंव बेटी, ते भात चुरे होते, भाते देते हो, खा लेते हो। नाश्ता पानी कथो? हाँ, हाँ। का सियान? अभी एक पारी हे तो उंकर हे, तो हाँ। हम तोला कैसे खाय ल देबो? अरे, हैं? वो डहर जाथों तब एकर पारी, वो डहर जाथों तब एकर पारी। आ, यह पारी में तो मैं मर जाहूँ जी। नाश्ता पानी, नाश्ता पानी कथो, तब बिहने ले कते तुहर बर भात रांध के राखे रही अउ नाश्ता ल बनाए रही। अरे, अरे, टुरा ल बोलते हैं तो वो कहाँ चल दे? अरे, अलाल, अरे अलाल। काय ददा, का हो गे गा? अउ खाना हे तो ददा। नाश्ता? त? कस ददा? आज बेटा खाए बर दिस हे, थोड़ी भात ह कमती अस रहिस हे। हाँ। ते पेट ह मोर थोड़ी अच्छा गढ़न के नहीं भरिस बेटा। अइसे? ते नाश्ता बनाओ, नाश्ता तो कहा थे, वास्तविक में ददा नहीं तो एक बात बताओं? हाँ। बड़ दलिद्दर किसम के घलो हस तैं गा। अरे? अरे खाना खा रहे रे, त ओका डाली जास। अरे? बड़का डाल। पेट ह एकर धोआ चलत हे का? दलिद्दर मुँह ह। त? बेरी बेरी खाए ला, खाए ला के घाव खाना देबो? के घाव खाए देबो रा? यह का बंटवारा देव जी? यह मोर जी काल कब डरे में तू अब? हैं? ओकर घर जात हूँ तब एक पहर खाए दे, मोर पाए नहीं ओकर, एकर घर जात हूँ तब ओकर घर खाए जा। एक पहर देहन तो मोर जीवन भर का एक दू पहर खाहूँगा। जीवन भर, यहाँ मैं मर गयो। अरे, चलथों मैं सियान मन करा तभे बनही भाई अब गा। अब मैं का करूँ? ये तो मैं तो मरी जाऊँ मैं। अरे कहाँ जी मितान? ए मितान। अरे वाह, हाँ जी मितान, सीताराम जी मितान, सीताराम। अरे वाह। अरे कइसे रोथस जी? का करूँ मितान? ओकर का खाए बर जात हूँ तो वो कहाथे ओकर पारी, वो कहाथे ओकर पारी। मैं तो मरी गयो, मैं का करूँ? अउ हम सोचत हन, अरे भाई बने बंटवारा दे का हम ते बने मितान बड़ा सुख से होही कहिके सोचत हन, वाकई में थोड़ा झुके असन दिखे हस जी। का करूँ, 3 दिन ओहो, चुपचाप रह, मत रो रे भाई, मोला कल्लई लागथे। 3 दिन हो गए मैं खाए नहीं हूँ मितान, मैं का करूँ, मैं मरत हूँ। अच्छा ले, पहली खाना खा ले, तेकर बाद में सोचबो। ए फुलकुंवर। अई, काय हो, काय? सुन तो, एक मितान आए। अई, पाँव परत। खुशी रहो। अउ एक काम कर, पहली सुन। हाँ। मितान हा 3 दिन हो गए खाए नहीं हो कथे, ते फटाक से एकर लिए माने खाना के इंतजाम कर तो। हाँ। समझे नहीं? सुने मितान? हाँ। अउ हम उसने सोचत हन रे भाई कि मितान बड़ा सुख से होही कहिके, तो एक काम करो। 3 दिन हो गए मितान मैं खाए नहीं हो, कला तोला बताऊँ। अउ मैं तो अभी खाना खा के अभी उठे हूँ। हाँ। एक काम करो, ले आओ बैठो। हाँ। थोड़ा खाना खाओ, एने कर बैठो। ले ये दे पानी। ले। ए दे रे भाई, ए दे मितान घर आ, ते दे तू कहाँ रह दे, ए दे खा पेट ह। अई, सुन तो कुट्टू बाबू। काय फुलकुंवर? अई, पहली देखेन ते तो बने देह पाँव बने रहिसे, अब झुके असन दिखिसे। वही बतात ना, 3 दिन के खाए नहीं हो कहिके। अई, ये दाई, बेटा बहू मन ह बने, एका टाइम तो खाए ल देबो कहिके रिहिस का हो? अरे भाई गे, कमा कमा के मर गे, लेकिन ओमन ला लागे तब अलाल दलाल मन ला, ओमन तो बेहड़वा असन घूमत हे अपन, कहीं फिकर नहीं ओमन ला, कहीं के फिकर नहीं है। वास्तविक में नहीं का, आज छोटे से बड़े करिस, आज महतारी कहे नहीं जाने, आज सियान ह बाप का है चाहे महतारी का है, हैं? अउ वो सातिक बोले छोटे से बड़े कर दिस, आज बड़े करे के बाद में एक ले दू कर दिस, तब ले वो मन लग गया, एको कनी थिर भाव नहीं लगिस वो। ए मितान। हाँ, का बात है मितान? ये तो मैं खा डारे रे भाई। ऐसे? हाँ, हाँ। तो एक काम करो ना, खाना खा डरे हो ना आप, हाँ। तो आराम कर लो, ताल जाओ जी। ठीक है, तुमन बोलत हो तेला। हाँ, हाँ। मगर अब मैं मोला कुछ उपाय बताओ तब बनही भाई। ऐसे? हाँ। नहीं तो ऐसा में बीमारे के मारे मर जाहूँ का? मर जाहूँ। काबर ओमन तो खाना पीना तोला देने वाला नहीं है। हाँ, हाँ। अब महूँ समझ गयो ते तोर स्थिति ल बताए ते मितान। हाँ, हाँ। तो ठीक है, मैं तोला एक ठो उपाय बतात हूँ। हाँ। ए फुलकुंवर, वो पेटी ला तो। एक काम कर, सुने नहीं? हाँ। वो पेटी में मैं हा माने कागज ला भर दे हूँ। हाँ। अउ वो में ताला लगे है, ओला मैं तोला बोहा देत हूँ। हाँ। अउ ते हा जाबे हाँ। घर में, हाँ, हाँ। ये पेटी ल देखही तोर बेटा अलाल दलाल मन, हाँ। वो मन तो माने पैसा के हरे लालची। लालची। यहाँ दे ददा बड़क ले काय चीज लानत हे। ऐसे कहिके तोला पूछही त ते बताबे, का करों बेटा हो, कमा कमा के हाँ। मैं हा बैंक में माने 3 लाख रुपया सकेले हों, हाँ। अउ कभू के लेखे मर हर जाहूँ, ते का का काम दिही पैसा, हाँ। ऐसे कहिके निकाल के लात हों। ऐसे कबे तब तोर गति बनही, नहीं तो ते हा तो भैया 3 दिन के मरैया एके दिन में मर जाबे मितान, समझे नहीं? हाँ। तो एक काम कर, हाँ। ये रहा रे पेटी। अब एकर ताला लगा के मोरे कुरिया में रखे रह। रखे रबे, अउ हाँ। कोई ओमन पैसा के लालच में बांटे ल धरही पैसा ला, हाँ। त ते का कबे बताओ? हाँ। अरे बाबू हो, एला अभी मत बांटो। हाँ। जब मैं मर हर जाहूँ, मोर गत गंगा कर लहू, तेकर बाद में पैसा ल तुमन ह दुनों भाई बांट लहू, ऐसे कबे। ए दे। तभे तोर माने थिर भाव जमही। अब बने अक्कल बताए मितान, ऐसने अक्कल बताने वाला गांव डहा कोई नहीं रहिन भाई। ये दे रे भाई, अउ ले इसने आवत जावत रहे। हाँ, अच्छा ले तेला बहुत। हाँ, खुशी रहो, बने अक्कल बताई जात हूँ। हाँ, जता काला वह मन माने बोहिक लाने थे संदूक में का, हैं? ए लाल। ओ, काय भैया दलाल? काय गोही के लाथे ददा ते जी? सही बात तो हे भैया दलाल। वाह, ददा। ददा, ए ददा, ए ददा। अरे, ए। ददा। अरे, काय रे, लाल? काय बोलते ददा, वो संदूक कसन लागथे, बड़ वजन लागथे गा। अरे। उतार ना ददा, उतार। अरे, सुन तो मोर हर रे, हाँ। अरे ऊपर झन को काला बोही के लानी हे, सियान हे वो। अरे बाबू, हाँ। ये करा आधे बीच में मोला मत पूछो। हाँ। चलो घर में चलो, मैं बता दूँ। अइसे? अउ नहीं, हाँ। बताओ का था तो मैं बता देत हूँ। तो चल ना ददा, घर डहर। रहा तोरे बाबू, कहूँ हे, एकर कहूँ हवे का, गाँव के मन घलो जाने मत। अइसे? अरे हाँ। बेटा, हाँ, हाँ, हाँ। मैं हा कमा कमा के 3 लाख रुपया बैंक में जमा कर दे रहे हूँ। ओहो। मैं हा मर हर जहूँ तो मोर बैंक के पैसा ल कोन निकालही? हाँ। तुहू मन पता नहीं पाहू। हाँ। अइसे कहि के उहाँ ले दे बोही के, ए दे आवत हूँ बेटा, हाँ। ए दे मोर कुरिया डहर मैं जात हूँ। हाँ। समझे? त अइसे करना दादा, हाँ, मैंने बात दादा। बोला। बात उतार बोला। ना दादा, एला तो गरू लागत होही, उतार। उतार ना, उतार। अरे बाबू, हाँ। ते एक हाथ हे पैसा ले उतार न बांटबो। हाँ। तुम्हार बढ़े खर्चा, तुम्हार हाथ अभी बढ़े हे खर्चा में। हाँ। समझे? एला कब बांटो, मालूम हे? हाँ। जब मैं मर हर जाहूँ, मोर गत गंगा करहूँ, हाँ। ओकर बाद बांटहूँ बाबू, पैसा अभी जमा के जमा रही हे। अइसे? आहो। भैया दलाल। ओ। ए, भैया दलाल। ये दे। हाँ, हाँ। मोर हमर कुरिया में ददा बड़ चौतरा हे जी। बड़ा चौतरा हे लाल। हमन अड़हा हे कहत रहे। हाँ, हाँ। अड़हा नहीं हे, चौतरा हे। बड़ा दिमाग लगा हे एक जी। काम करथन भैया। हाँ। वो हा खेत में नी गे गरियाही। वो बैंक में गरियाही। बैंक में गरियाही। गरियाही से। ओला वो हा आज लाना थे। लाना थे। चलो बने हो गे ले आनी। तब अइसे कर, हाँ। ते जा घर डहर, अइसे? हमन हमर घर डहर जा। अइसे? हाँ, हाँ, हाँ। त ए जोगनी। ए, सुनत हस? हाँ। जाना सियान ला खाए बर बलाबे त। अरे हाव, पैसा हे ना ददा करा। जाना। ए ददा, ददा का? अरे काय रे लाल? आ तो ददा। हाँ। चल हमर डहर खाबे ददा। चल, चल हमर डहर खाबे। अच्छा, जहूँ तो बने हे गा। गरम गरम अरे खाना पके हे। बाबू, हाँ। अरे ते कइसनो करबे, अब जहूँ तो के खाए बर गा। अइसे? हाँ, हाँ। चल ददा। ले चल, हाँ। ए जोगनी। ए, काय? लान, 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 लान। लान। लान, लान, लान। गरमे गरम लान बे, ददा बा। ठंडा ल मत लान बे। अभी कल था हो त कइसे पानी हो? हाँ। तोर नहाए खोए नहीं ददा। हाँ। ते एक काम करबे ददा। हाँ। हाथ गोड़ ला चपक देव का ददा। अउ नहाए खोए गरम पानी में नहाबे, ठंडा पानी में मत नहाबे। ले। जोगनी में पानी ते बोल कहि दूँ। हाँ, हाँ, ये हाँ? ठीक हे, ठीक हाँ। बने हे। हाँ, ले, ले। ले खा ददा, ले खा, ले खा। ए जोगनी। काय? हम तो ददा बने बने खवाए कर, त हमर डहर जादा ही। अई, त ओतिक सुंदर साग रांधे हो। तब पैसा ल हमन ल दिही। हाँ। समझे अक्कल ला। जा। ए, खा डारे वो, ए, वो। खा डारे? हाँ, हो। जाना सियान ला खाए बर बलाबे। खा ले नहीं तो अइसे? ददा, हाँ। पेट भर दी खात गा। हाँ, होगा। जल्दी जा बला के लान। अभी का के ना आराम करू का सियान? हाँ। ए, रा, ओए, कइसे ही मैं चुप बइठे ददा? खाना खा दूंगा। या। या। त चल ना ददा, हमरो घर तक खावे जी। चल, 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 बलाथे तोर बहू। उधर का? हाँ, चल, हमर घर तक चल। ये दे रे भाई, ये पैसा के नाव ले हो, पैसा लाने हो, ते दिन में खाना में भैया का बताऊंगा। हाँ। ले आ ददा। हाँ। चल आ, आ, आ। हाँ। ए, दसरी, ओए। ले। नहा हस नहीं। ओए। नहा हस। अभी? हाँ? नी नहाए हूँ मैं, हाँ। त गरम पानी तिपो देव का? अइसे? ले, अइसने खा लो सियान मन के, अभी ठंडा ठंडा करत हे, झन नहा। ले, पेट भर खा ददा, पेट भर खा। हाँ। खाए बर कमी मत कर ददा, हैं? बने कस के खाए करो। हाँ, हाँ। सियान मन के खाहू त दे अंग लागही, त देहे हाँ यही एको हाँ, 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 ठीक हे। फिकर मत करो, हमर हाथ ले। ये तुमन जइसने खाहू, खाबो कहू, ओसने हमन लान लान के देबो। हाँ। तुहरे बताती चीज ला कमा खान। हाँ, ठीक हे। वाह रे। दूसरिया लाओ का? हाँ? दूसरिया हो। भाई रे, खा डारे हम लोग ले दे। देखे ना, खा लो ना। हाँ, ठीक हे। ये दे, खवाई, खवाई में तो डमरस लागत हे। लाने हम तो दिल, वो कहा चल खाए ला, वो कहा से चल खाए ला, हैं? अब वो देखा 3 दिन नहीं खा रहे हम। का करबे गा? ले दे, खवाई, खवाई में। खाए नहीं दादा। खाओ रे। खा डारे। हाँ। हाँ, हाँ। अच्छा, ठीक हे। दादा, बने पेट भरिस नहीं का? हाँ, हाँ। खाए होगा। खवाई, खवाई में ऐसा लागत हे। हो, जाड़ सीत में। ऐसे करते बाबू, बाबू। हाँ। कोई जनी पेट कइसे मुरमुरात हे, तकनी गोली वोली लागथे। पेट ह मुरमुरात हे? ते हमर से फिकर का करता था? हाँ। पेट पिरात हे? डॉक्टर सियान हो। पेट पिरात हे कथे। ए लाल, हाँ? मैं डॉक्टर बर जाऊं का जी? ते जा, डॉक्टर बर अरे भाई, हाँ। अरे, वो अभी तरी ऊपर, तरी ऊपर, अब मैं तुमन ला कथों, हाँ। अरे, धीर से रांधो गा, धीर से गा। हाँ। अउ खवई खवई में, अरे, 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 कइसे करथस दादा? कइसे करथस दादा? कइसे करथस दादा? बइठारो ना, बइठारो, बइठारो ना। बइठारो, बइठारो। अरे बेटा, अरे बेटा, तुम्हर घर दुवार ला संभालो, मोर प्राण निकले अस करत हे। ओहो। मैं नी बांचों तइसे लगथे एकदम। कइसे, कइसे? मोर धड़कन बढ़ गे बेटा यार। ए, ए, राम। ए, अलाल। तुमन कइसे तिहा गे बाबू? चल भैया, चल भैया, चल। चल। बजार हाट जावत रेहेंव सासू। सकती सकता आलू ला वही के लेगत रहस सासू। आलू बोझा ला कोन डोहरही हो। जोगनी, चुप, चुप रह भौजी, चुप रह। चुप हो, चुप। ओतके दिन बर आय रहिस ना। अब कइसे करबे, ओतका दिन बर आय रहिस ना भैया। ए अलाल। होय। अब ददा खतम होगे। ददा खतम होगे। तब कइसे करों भैया, तोर में पैसा हे गा? गद गंगा करे बर पैसा नइ हे मोरो कर गा। नइ हे। अउ ददा कहे हे, हाँ। पैसा जरूर हे। लेकिन गद गंगा करे बिना पैसा मत बांटहूं कहे मोर भाई। मत बांटहूं कहे, त कइसे करबो? त चल ना भैया, सेठ कर जाबो। सेठ कर जाबो? हाँ भैया, अउ सेठ ला पैसा मांग लेथन भैया। करजा में? करजा में। जाबो। कोनो डहर ले लानहू तभे तो बनही, सियान के मुंह ले माटी निकाल। जाओ ना, हाँ भाई, तोरो कहना सही बात हे। चल भैया, दोनों जाबो। दोनों झन जाओ। हमन जावत हन। ले जाओ। ओकर बाद हमर कर पैसा हवे ते। अरे ते। अरे भाई। गद गंगा का बता। फिर हाल में मांग लेथन सेठ जी ला। जाओ। ए सेठ जी, हव गा। ए सेठ जी। सेठ जी, हव जी। राम राम सेठ जी, राम जय राम जी, जय राम जी। वाह, राम राम सेठ जी, राम राम, राम राम। कइसे आना होय जी, अलाल अउ दलाल? आना भी बात हे सेठ जी। हाँ। हमर इहाँ ददा ह खतम होगे। हाँ। तब हमर कर एको पैसा नइ हे अभी। हाँ। फिलहाल हमन ला पैसा चलाय रहिते सेठ जी। हाँ, हाँ, हाँ भाई, ओकर गद गंगा करतेन, तहन ओकर बिहान तिहान दिन पैसा लान के दे देतेन। हाँ, हाँ, हाँ। बेटी के पैसा ला। बेटी के पैसा ला। त कतिक लेबहू जी? अब 2-2 हजार दे दे सेठ जी। 2-2 हजार? हाँ, हाँ। गद गंगा करे बर लागही। अइसे त हमन दोनों भाई बांटा होगे हन। हाँ, हाँ। 2000 वो दिही, 2000 मैं दूहूँ। 4000 दे दे रहो सेठ जी। हाँ, हाँ। बात ठीक हे, लेकिन कुछु लाय हो जी, राहन वाहन धरे ला? त हमर मन कर त कहीं नइ हे अलाल, काला देबो जी? ए सेठ जी, हाँ। हमर मन कर त कहीं नइ हे, ददा ह बांटे हे 2-2 एकड़ खेत, हाँ। उही खेत के पट्टा भर हावे। हाँ, हाँ। त लाय नइ रहते हो जी? भुला गेन भाई, ले आन दिन लान देबो गा। नइ बने वइसा ना भाई। कइसे करबो? जा लाबे। लाय चले लागही। जा ना भैया लाबे जी, पैसा मांगे लागही ना गा। ओतकी दिन बर आय रहिस सेठ जी, हमर ददा ह, का करबे? हव ना। हो, हो, हो। ए, अलाल, अरे ला ना भैया। ए दे, ए दे, ए दे, पट्टा हे। ये हरे? हाँ, ये पट्टा हे खेत के भाई। अच्छा। हाँ। त ठीक हे। हाँ। आज 1 तारीख के लेगत हो। हाँ। पैसा ला। हाँ, हाँ। अउ 20 तारीख के ब्याज सहित पैसा ला वापस देना। हाँ। हैं? ठीक हे ना सेठ जी। हाँ। मान ले कोई 20 तारीख के कोई 21 होगे। हाँ। त ए मान के चलो कि तुम्हार खेत ह डूब जाही। हाँ। कइसे डूब जाही? कैसे डूबेगा? हाँ। दादा राम के पेटी में पैसा रहता है। हाँ, ठीक हाँ, ठीक हे सेठ जी, हाँ, हाँ। ठीक हे। दे। त एमे लिखा पढ़ी करे लागही। लिखा पढ़ी कर दे भैया। त पेन नइ रखे हे सेठ जी? पेन नइ हे जी। ओहो, यहाँ का जी? त ले ना। हवे ना, हवे ना। हवे, हवे, आओ, हवे। आओ। अच्छा, अच्छा। ये दे, ये दे लिख दे रहे हो। अच्छा, ले, ठीक हे अच्छा, सेठ जी। एक काम कर, दस्तखत वस्तखत करे लागही का? ता जी। हाँ, मैं अंगूठा मारथों भाई। हाँ, ले। हाँ, अंगूठा मारथों। जवान जी। अच्छा, ले चल। एकेच बात हे, चल। हाँ, होगे ना? हाँ। ये दे। पहले रखे रहो। अच्छा, ले। 2000 रखते हैं। हाँ। अच्छा, हाँ, हाँ। 2000 ते ले। ठीक हे भाई। बाकी बाइज्जत पैसा वापस दे लागही भाई। हाँ ना सेठ जी। लान देबो। चिंता मत करो कर। मत करो। ले चल भैया, ला। ए दे। सेठ जी करा लाहन पैसा। ए, डोकरी। दिस पैसा ला? हो, हो, हो। हाँ, ले का होइस? त ओकर खात खवाई बर तैयारी करो। लान रे पैसा। ए, धर पैसा ला। हाँ। ए, ला। ओए। अब तैयारी करे लागी भैया। हाँ, तैयारी करे लागी। जान नेवता। वाला मतलब पूरा नेवता दे दे। ऐसे? हाँ, हाँ। मैं झारा झारा नेवता दे ना। हाँ। एक झन सामान ले आवे, एक झन नेवता दे। मैं सामान में जात हूँ। हाँ, मैं नेवता दे जात हूँ। ए लाल, ए लाल। ओए भैया। कैसे? हाँ। अब ये काम तो होगे भैया। होगे भैया। है ना? हाँ। तब कैसे करबो? अब कैसे करबो? अब सेठ जी पैसा घलो देना है। पैसा देना है। है ना? ता पैसा ला वो बांट लेथन भैया। तब अइसने कैसे बांटबो? हाँ? अइसने कैसे बांटबो? तब? अउ दू चार झन सियान मन ला फूल बबा ल बला लेतेन का? नहीं तो अइसन में झगड़ा हो जाओ, फिर झगड़ा हो जाबो फिर। तब बला लेथन भैया। हाँ, फूल बबा ल पहली बला लेथन। जा बुला के आओ। एक झन ला बलात हो। हाँ, हाँ, हाँ। अउ बाकी कोनो नहीं बला। ओ फूल बबा काफी है जी। ए फूल दादा, आ तो गा। कोन ए गा? वाह। वाह। फूल बबा। वाह। पाँव परत हूँ बबा। दलाल, खुशी रह बाबू, खुशी रह बाबू दलाल, कैसे आहो जी? अब आना भी बात हे फूल बाबू। हाँ, हाँ, हाँ। वो ददा ह पैसा रखे हे, अउ हम मन हा, ददा खतम होते ला तो आप जानते हो। वो तो जानते हो भाई, मैं तो काम में आए रहे हो भाई। हो, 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 हाँ, तब कैसे होई जी? तब ददा ला हे पैसा, अउ हम मन काय करे हन, पैसा नहीं रहिस हमर करा। हाँ, हाँ, हाँ। तो सेठ जी करा ले पैसा लान भाई ब्याज में। ऐसे? रहन, रहन, रहन। अउ ददा हा 3 लाख रुपया पेटी में जमा करके रखे हे घर में। हाँ, हाँ, हाँ। घर में। ऐसे? बैंक में ऐसे तो मितान बड़ा जोखू आदमी रे भाई, समझे नहीं? हाँ, हाँ। बड़ा मेहनती आदमी हे बेचारा, हाँ। सकेल सकेल के रखे रहिस होही 3 लाख रुपया। हाँ, हाँ। तो बड़ा अच्छा किस्मत वाले हो बाबू, तब का विचारे हो? ओला बांट देते फूल बबा। ऐसे? हाँ, भाई। ताकि सेठ के कर्जा ला पटा देते। पटा देते। ये दे रे भाई, हाँ, चलो तो। ले चलो। चलो जल्दी। ले ला। अच्छा ले ला जल्दी तो। पेटी लानो का? हाँ, हाँ। ये लो पानी। खुशी रह नोनी, खुशी रह। ए, कहाँ पर आती हो? खुशी रह नोनी, खुशी रह। ए दे भावे। अच्छा, एकर चाबी कहाँ हे? चाबी दे दे। चाबी ये दे ना फूल बबा। ले। बराबर बांटू। हाँ। कहूँ ढाई एक रुपये कमी मत होय का? 1.5 लाख रुपया काबर कम होही? ले, बांट फूल बबा। कस रे बाबू हो, हाँ? तुमन कैसे मोला मजाक करे बर बला हो का? हैं? मोला मजाक करे बर बला हो का? का होगे फूल बबा? पैसा बांटे बर तुमन नहीं बलाओ। तब? अरे यहाँ कहाँ पैसा हे मोर ददा? का हे? ये तो यहाँ दे कागज भरा हे। हाँ? देख, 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 होही, होही भीतरी में। अरे ये दे चिक्कन देख ना, ये दे। कहीं नहीं हे। काबर तुमन मोला मजाक करे बर बला हो रे? हलाल? हाँ? यहाँ का बात हे? दादा, पैसा हे किही ते कैसे कागज होगे यहाँ या? समझ से बाहर हे भाई। दादा हमन ला ठग दिस का? मतलब समझ से बाहर। अच्छा, एक बात बताओ, हाँ। तुमन हा जब मितान के गत गंगा करे हो, तब सही आत्मा से करे हो कि नहीं करे हो? हम तो सही आत्मा से करे हन भाई। मोला तो नहीं करे हो, तैसे लागथे, तभे पैसा तुम्हर कागज होगे, समझे नहीं? सही आत्मा से करे हन बाबा, जैसन पाहन तैसन खवाहन। हाँ। कोई सब आहे ते मोला पूछ लू। हाँ, हाँ भाई। कहा तो नहीं खाए हन, तैसे खाहन की। देख नोनी, समझे नहीं, मितान कैसन आदमी रिहिस तेला मैं जानथों, तुमन कैसन आदमी हो तहू ल जानथों। हाँ। अरे बाबू, तोर नाम अलाल अउ एकर नाम दलाल। हाँ। आज तेहा बइला भैंसा के दलाली करत हो कहिके सारी पैसा ल ते फूंक देस, अउ ते एती ओती घूम के सट्टा जुआ खेल के ते पैसा ल फूंक देस। अइसने में बनथे? देखो बाबू हो, अइसन में आदमी ल भुगते ल पड़थे, समझे नहीं? अउ कहीं कुछ उलट नहीं बिगाड़े हो का? वाह, खेत ला तो रहन धरे हन। खेत कर। ये दे, हाँ। पर के भरोसा में माने घलो खेत ला रहन धरे हो, ओकरे सेती कहे बाबू हो, पर भरोस सपना सुख नाही। वो सपना बरोबर हे, समझे नहीं? हाँ। तुमन मन मन के फुटानी तो मार देव, हाँ। लेकिन आज से तुम सुधर जाओ। तुम मन नौजवान आदमी हो, ये देश के माने नजर हो तुमन, समझे नहीं? हाँ, हाँ। तो आज मैं तुमन ला एक ठो बात बतात हूँ। बता न फूल समझे बबा, नहीं? बता, बता। तइहा के मैं तुमन ला मैं किस्सा बतात हूँ, है ना? अच्छा, अच्छा। तइहा के सियान मन पहिने फुंदरा, फुंदरा। घर बनाए कुंदरा, कुंदरा। खा पी के दू खाड़ी धान बांचे रहय। लेकिन हाँ। अब आगे फीता, हाँ। घर बनाथन पक्की ईटा, पक्की ईटा। कोठी होगे खलखल ले रीता। रीता। अरे रीता कैसे नहीं होही? हाँ। अरे बहू पहिनत हे माने टेरीकाट के साड़ी। हाँ। अउ ये डहान घर के डोकरा हा घर घर खोजत हे बाड़ी। हाँ। लेकिन भैया कहाँ मिलने वाला हे? हाँ। सबके उही हाल हे। अउ कोई मिलत मिलत मिल गे, ये दे तुंहरे सही अलाल दलाल ला, हाँ। त का हाल हे, पइसा मिलिस तहान ओकर फुटानी ल का पूछना हे? पइसा ल धरिस, जाके सीधा माने दारू भट्टी में खुसरिस, उहां ले जाके होटल में खुसरिस, हाँ। हाड़ा गोड़ा ल चुतरिस अउ घर में आके डौकी लइका ल थुथरिस। ये हे तुंहर किस्सा। देखो बाबू हो, आज से तुम सुधर जाओ, आज से तुम माने कसम खा लेव, इही धरती के सेवा करना हे अउ इही में हमला जिंदगी जीना हे। हाँ फूल बाबा, अच्छा बात बताए फूल बाबा। बने बताए हो। हाँ, फूल बाबा। इही धरती माता के सेवा करबो वास्तविक में, अभी हमला फल दिही। आज से लेके जावा मैं तुम धरती माता के सेवा करे बर। हाँ, ठीक हे फूल बाबा, हाँ, हाँ। आज से तोर सेवा करबो धरती माँ।